सुखशान इदभिर्विदते सुदृष्टि विश्वानर सविता देव एतो अभिजता जुवान मसदान विश्वं जगदभिविद्वे मनिका जदद्य गच्छमित्र अनुदगा अभिसूर्य सर्वन्तदेन्द्र देवसे तररि विश्वाधरे सतो ज्योतिकृतसे सूर्या विश्वमा भासिरोज मातत्सूर्यस्य देवद्वान्तन्माहित्वामधियाकद वितरगंसञ्जभारे दधिदयुक्तहरितः सदस्तादात्रात्रिमासशनुते शिवस्मै तन्मित्रस्य वरुणस्य विचक्षे ऊर्जोरूपं कृणुते द्योरूपस्ते अनन्तमन्यदृशस्य कृष्णमन्दधरितः संभरन्ते परमाः सूर्यवरदित्यामावसे महस्ते स्वतो महिमापनस्य ते धादेव महावसे सूर्यस्रवता महावसे चन्द्रादेव महावसे मनादेवानां सूर्यः पुरोहितो विभुज्योतिरदाभ्याम् श्रायन्तैव सूर्यं विश्वेन्द्रस्य वक्षरोनिजाते जगमानो सा प्रतिभागन्नदे देवार्या देवा उदिता सूर्यशरीरगोहरः प्रपितानिरोद्याता तन्नो मित्र परुडो मामहन्तमरिते चन्दः पृथिवी उदयोः आविषेण जला वर्तमानो निवेशयन्नामृतं पद्यञ्च हिरण्यैषयविदारतेन देवो जातिभुवनानि पश्यन्न भूर्भुवः स्वः नमसे द्रुमण्यवुदोदिगवे नमः बाहुयामुदरे नमः जाते द्रुशिवातनो रघोरा पापनाशिने दयानस्तन्वासन्तमया गिरिसन्त विजाटले जामि गोङ्गिरिसन्तस्ते विवर्गसवे शिवाङ्गिरिदतां गुरु माहि गोषे पुरुषं जगदा शिवेन वज्रात्वा केशाक्षावदामधे ददानः सर्वमिजगले खगोषमना अस्यता अद्यवो चदति वक्ता प्रथमो देभ्यो विकायैष सर्वाञ्जभयन्तमासजातु धन्यो धराचेः परासो दृष्टाम्रो अर्धौतपव्रो मङ्गलः जय जय नगोर्धरा अभितो जिगसदाः सदसो वैखा गोङ्गे दयेमहे असोजो पद्मती नीलग्रीयो विलोहितः उतैनङ्गम् अधिशान्निधार्यः सदिशो मृजयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीतुके अधो जय स्वान् वन्देभ्यो नमः प्रपञ्चधन्वानश्वयोजाश्च ते अष्टैकवः पराता भगवो पपाभिजन्धनः कपर्दिनो विशल्यो बाणवाभूता हरे धन्नसजायिकवः पुरसति गङ्गदे जाते ते बभूवदे धनुः दया स्वामि सतशङ्कया परिते धन्वनो हे देशमां प्रेतविसुता अधो जयकसवारे अस्मद्देहिदम्मा अवदति धनुषगों सहस्राक्षसदे खुदे निसर्जकल्याणं मुखा शिवो नः सुवना भवानुष्ठायुधाय नातदाय दिलवे उभाभ्यामुदते नमः भाभ्यां तव धन्वने मान्तमुदमानो अर्वकं मानोक्षन्तमुदमानोक्षितं मानो वदे पितरमोदमात्रं मानः प्रियस्तन्वज्रनीलिकः मानुष्टोकेतनय मानाय मानो गोगमानो स्वे गुरेरिकः मानो भीदानुरभाभिनो पश्येयगन्धः सुदमिद्वाहवामहे नमो हिरण्यवाहवे सेनाने दिशाञ्च पदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वसूनां पदये नमो नमो सपिञ्जरायके पदे पदीनां पदये नमो नमो हरिकेशायोपवेदिने पुष्टानां पदये नमो नमो